सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 146 संसद के निलंबन के विरोध में विपक्षी सभे जंतर मंतर के अलावे देश के अलगे अलगे भाग में कैलन धरना। कांग्रेस कह रहल हे कि मोदी चाहत कि विपक्ष मुक्त हो जाए संसद। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार के नाराजगी के बाद राहुल गांधी उनकरा से फोन पर कैलन बातचीत। छत्तीसगढ़ में 9 गो नया मंत्री लेलन शपथ। 26 जनवरी के परेड में ई बार फ्रांस के राष्ट्रपति मैक्रोन होतन मुख्य अतिथि। बीजेपी कार्यालय में भाजपा के नेता सभे 4 घंटा कैलन मैराथन बैठक। बैठक में 2024 चुनाव पर होयल मंथन। शराब घोटाला मामला में दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल के ईडी 3 जनवरी के पेश होवेला कहल। अयोध्या रेलवे स्टेशन के नाम अब अयोध्या धाम हो जाए। उत्तर प्रदेश के पूर्व शिक्षा मंत्री त्रिपाठी के 3 बच्छर के हो गए सजाए। पुंछ में आतंकी हमला में कैकन जवान शहीद हो गलन। नक्सली सभे झारखंड में उड़ौलन रेल के पटरी, यातायात होयल बाधित। दुनिया भर में छाए लगल क्रिसमस के खुमार। पाकिस्तान कोर्ट नामांकन के तारीख बढ़ा दिलक। इमरान इबेर चुनाव पाकिस्तान से लड़तन। इजरायली हमला में सेना उड़ा देल हमास के कैकन गो सुरंग। बोध गया बोधि वृक्ष के नीचे शांति लेल आज होत प्रार्थना, जकरा में धर्मगुरु दलाई लामा भी होतन शामिल। तार के पेड़ से कुइया में गिर गेल सरेन के सिकंदर चौधरी, हो गेल मौत। नक्सली बंद के असर डुमरिया में देखल गेल, दुकान दौरी सब रहल बंद। और अब कुछ खेल के समाचार। पहलवान बजरंग पूनिया पद्मश्री लौटैलन। साक्षी मलिक से भेंट कैलन प्रियंका गांधी। कुश्ती में गया कॉलेज गया के भेटायल 4 गोल्ड 6 सिल्वर मेडल। पहिलका टेस्ट में भारतीय महिला क्रिकेट टीम ऑस्ट्रेलिया पर कसल सिकंजा। और वेस्ट इंडीज इंग्लैंड से T20 सीरीज जीत लेल। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।